अभी रात के अपन देखो कितना टाइम होथे, अभी वीआईपी जो रोड है, एयरपोर्ट ले लगे वाला रोड है, ओमा खड़े हन। एक काखर गाड़ी, कैसे गाड़ी, कुछ नहीं पता है, लेकिन गाड़ी हमारे अज्ञात हालत में पड़े हवे। देख के कोनो भी बता सकत है, गाड़ी ह कोनो प्रकार ले गिरे होही, लेकिन गिरे के बाद एला ए मेर इसने हालत में छोड़ दे। गाड़ी के नंबर प्लेट का है, नंबर प्लेट, गाड़ी ईवी गाड़ी है, इसने गाड़ी है। देखे के बात ये है कि आप मन बता देन कि जो रास्ता है, रद्दा है, बहुत ज्यादा ट्रैफिक वाला रद्दा है। वो तो हमर नजर पड़ गई, तो हमन प्रयास करबो कि एला उठा के एटलीस्ट साइड में कर दन, ताकि ककरो नुकसान झन होए। लेकिन ये बात ध्यान में रखे योग्य है कि काखर गाड़ी, कैसे गाड़ी, कोनो ला कछु नहीं पता, लेकिन एकर कारण कोनो प्रकार दुर्घटना हो सकत है। एला उठा के साइड में कर देबो अभी, लेकिन पुलिस प्रशासन ला एमा ध्यान देना चाहिए कि हमारे पेट्रोलिंग गाड़ी जो है घूमत रहथे, पेट्रोलिंग गाड़ी, पीसीआर गाड़ी और जो आम वाहन होथे वो मन घूमत रहथे, लेकिन ओकर बावजूद जो है, आप मन देख सकत हो कौन प्रकार ले गाड़ी है दुर्घटनाग्रस्त खड़े हवे।